कौन है माई के? बेमतलब के लघुराज मत कर। जाते ने का ना माई के? जन माई की कृपा से बबुआ आके दिल्ली में रातों दिन चापत आ रहा। वही माई के बुलावे के बाद जन माई के संसार में नाम धन की माँ। भक्त जब माई के दरवाजा पर पहुंचेला, माई के दरवाजा जब खुलेला, भक्त जब महतारी के दिखेला तो हहुरा के कहले कि माँ, इस संसार में एगो संपत्ति पैदा हो जाने का नाम माई हो। महतारी सने धरती पर कोनो संपत्ति पैदा ना भई। काहे के बात के कवि कहले बड़े कि कौन सी चीज है जो यहाँ नहीं मिलती, कौन सी चीज है जो यहाँ नहीं मिलती? हाँ, सब कुछ मिल जाता है पगला, पर माँ नहीं मिलती। अब पापा जी। लकुराज मत कर हमारे से। पापा जी का हमरे? पापा जी, पापा जी में माता जी में अंतर बा। महतारी के पावर ज्यादा बा, बाप के पावर कम बा। ए बात के प्रमाण बा, बरियारी ना लिखल बा। तमेव माता च पिता, पहले माता उसके बाद पिता। तमेव माता च पिता। जैसे हमरा बड़ भाई माननीय चौहान भैया कहले हाँ कि राम सिया राम, सिया राम जय जय राम, लेकिन कहे में गड़बड़ी हो गई है। राम सिया राम शब्द ना हो, सिया राम में सब जग जान। पहले सिया यदि रउआ ना कहे तो उच्चारण अशुद्ध हो जाई। राम ना, पहले सिया, सिया राम में सब जग जान। तमेव माता च पिता, पहले माता उसके बाद पिता। तमेव माता च पिता, वंदे मातरम, पितरम लिखे लिखल। वंदे मातरम, भारत माता की। सीताराम, राधे श्याम, गौरी शंकर। लक्ष्मी नारायण। कोड वर्ड में बोल नहीं देहला। कहत रहे कि लक्ष्मी नारायण। अरे पगला है, देखत रही सभे तारा घर के लोग बाही जी खाए के कमी बारे, तारा के छाना बनवा दे पिहने। ए संसार में देखी पहलवान जी, ए संसार में सबसे उत्तम महतारी होली। महतारी बाप के परीक्षा लेवे के बाद तो कब ली? रउआ परदेश में आ जाई, परदेश में बेटा यदि होखस, माई एगो चिट्ठी भेजले के, एगो बाबजी भेजले के, दुनू चिट्ठिया के देखे नु, दुनू आदमी का लिखे ले? बाबजी लिखिए तो लिखिए कि बबुआ कमा लो, सुननी कि नारायणा में बड़ा रुपया कमाता रहो। अच्छा बात बा, 5000 के जल्दी एगो डराप भेजो ना तो हो मुसमतिया ला मोमिला हाथ में से बहकता। ई मोमिले करा में हैरान बड़े। आ उहे चिट्ठी यदि माई लिखी कि बबुआ कमा लो, बबुआ कमा लो, दू पैसा कमाई हो, अपना बाल बच्चा खातिर जोगई हो, बाबू रे भले हमरा के सेवा नहीं करत, नारायणा में रह के समय से खाई हो। विचार करे कि महतारी के ममता कैसन होला। अरे हम देखले बानी कि माई सुतला में पेटवा टोले कि बाबू के कोखवा उठल बा कि धसल बा। अब पापा जी तो देख लेस कि लइका ढेर खाता तो कहें कि रे कम खाओ, लीवर खराब हो जाएगा। सच बात है सरकार, 5 क्विंटल के यदि बेटा हो जात, आ जाकर वह महतारी से पूछी कि ए माँ, देखा तो तहार बेटा मोटाइल बा। माई कहे कि पागल, कौन कहता रे? ओकरा आँखी में बालू परो। हमार बाबू तो तनी हॉर्बल बा रे। और ओकरा पापा जी से पूछी ने कि पापा जी, देखी तो हमार बॉडी तैयार होता, तो कहिए कि काहे ना तैयार होई, तनख्वाह तो घरे ना खेलावो। आ माई में बाप में अंतर बा कि ना? वही माई से गोड़ लागे के बाद पैसा तो अइबे करी बबुआ, बात रहन ठीक रही तो पहन के कमी हो। रुपया पैसा जब इतना भैया लोग बोलले बा, चर चर ना लोग दे दी तो कितना खरमास खत्म हो जाए। पागल कहीं के, रुपया कहाँ रे? हाँ, 21 रुपया गई। एसके इंटरप्राइजेस संजय सिंह जी, भाजपा युवा मोर्चा के अध्यक्ष, जिला छपरा, देश रत्न ब्यास जी से अनुरोध है कि शुक्रिया एक शेर के साथ करें। हार्दिक स्वागत बा। ई आइल बानी। देत बाबू एगो अगरबत्ती देत। बड़का भैया पूजा कर लेल बड़े, हम उनके छोट भाई हैं, तो तनी अगरबत्तियों न जला दे। बाबा जी पूजा पर के सामान दो। भक्त माई से कहतर कि माँ, थारा थावही में हम रह के कहियो थारा मंदिर पर ना जाइले, इतना अभागा बानी। लेकिन माई सुने बानी कि जहे बुलाओ जला तहे तू आवेलू। त आज थारा के ए भोजपुरी के भाषा के परिवार में दिल्ली में बुलाओ तने माई आवो, आके अपना दोनों बेटा के लाज। माई अंतर इतना बा कि हम तहार छोट बेटा हई, मुंह दुबर हई, कमजोर हई। उ तहार लमहर बेटा बड़का हउए, हई कमजोरका हउ, झोधाड़वा हउए। कि आइल बानी, कि आइल बानी तोहरे दुआरिया हो। माँ, ई सभे संसार तहर बालक, तू सबकर मतारी हो। आवो माई, आके अपना पिता के लाज। बोलिए। कि आइल बानी, कि आइल बानी तोहरे दुआरिया हो, ए दुआरिया हो, लेके दुआरिया जय हो। अरे खोली द ना माई तू केवड़िया, ए केवड़िया हो, लेके चुनरिया राजा हो। काहे कि माई हम सुनले बानी, का तो अन्हरों की आँख देलू कोढ़ियों के काया। अरे बाझिनों के पूत देलू धन तहर। ए माई तहरे नु कृपा हो कि बाझिने, अरे बाझिने, अरे बाझिन बने महतरिया हो, महतरिया हो। तो सुन ले कि माई का दे बड़ी हो अरे हमनी तो दया करो तब हम जानी। तो दोनों सुगवन के, अरे दोनों बबुअन के, अरे दोनों बबुअन के, ये दोनों बबुअन के राख लो पगड़िया, ए पगड़िया। मोहम्मद हमदन भाई के कितना लगन बा कि देवता सबकर हवन, हमरो हवन। यही बात के हमनी के कहले सन। मोहम्मद भाई खातिर ए बबुआ एगो एक लाइन, हजार फूल कम है एक दुल्हन को सजाने के लिए, एक फूल काफी होता है मैयत पर चढ़ाने के लिए। हजार खुशी कम है एक गम को भुलाने के लिए, एक गम काफी होता है जीवन भर रुलाने के लिए। उस परवरदिगार आलम से बंदा कहता है, ये मालिक ज्यादा तू, शेर बोलना है जैसे फरमाइश था। ए बबुआ, परवरदिगार साहिब ईमान बना दे, परवरदिगार साहिब ईमान बना दे, जो कलमा पढ़े सच्चा मुसलमान बना दे। मुझे तो दो मौला दो वक्त की रोटी, मैं कहाँ कहता हूँ कि तू मुझको सुल्तान बना दे। ए बबुआ, इरादे रोज बनते हैं, बनकर टूट जाते हैं। इरादे रोज बनते हैं, बनकर टूट जाते हैं। अजमेर वही जाते हैं जिसे ख्वाजा बुलाते हैं। ख्वाजा बाबा के दरबार में ढेर हिंदुए लोग जाता। ऐसे कि देवता लोग में कोनो आपस में द्वेष नइखे, भावना नइखे, ना तो ख्वाजा बाबा कह ना देते, जे हिंदू लोग, तू लोग हमरा यहाँ मत आवो, तू लोग हमार पार्टी ना हो। तो हमन के पार्टी पर पार्टी या टाटी पर, न हिंदू बुरा है, न मुसलमान बुरा है, न हिंदू बुरा है, न मुसलमान बुरा है। अगर बुराई आ जाए तो हर एक इंसान बुरा है। ह से हिंदू लिखल जाला, म से मुसलमान। ह से हिंदू, म से मुसलमान। आ दोनों धर्म में से पहिलका अक्षर निकाल दी, हिंदू के ह निकाल दी, मुस्लिम के म निकाल दी, एक जगह धर दी तो का हो जाई? हम। तो हम ना हिंदू है ना मुसलमान है, हम इस देश के एक सच्चा इंसान है। ये मालिक ज्यादा तू हम सबका सहारा है। ए मालिक ज्यादा तू हम सबका सहारा। 51 रुपया आ गए है मोहम्मद भाई के स्वागत खातिर। गनी बारी, हैं? रानी बारी के मठिया सिवान, मनन गिरी जी के तरफ से, गिरी जी के हमरा तरफ से प्रणाम बा।